Hello, hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की, राधा कृष्ण भगवान की, हनुमंत लाल महाराज की, शीतला मैया की। पावन धाम छुरा नगर के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की। जय। हाथ ऊपर करके जयकारा लगाना है। जय बोलबे तेमे मन के विकार के नाश होथे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। हाँ, हाँ। है नहीं, जयकारा जोर से हो, आत्मा से पुकार निकले तब आनंद आही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की, शीतला मैया की, दुर्गा मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। नारी बन पति देवता हे, तुमन बन जाव देवी, ओमन बन गे देवता। अब ये जगह में आथे ते देवी अउ अउ देवता के उपाधि पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो पावन धाम छुरा नगर में सुंदर जन्माष्टमी के पावन पर्व में भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवत नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? राधे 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 श्याम से मिला दे। ये हाथ ऊपर ऐसे, इहाँ तमाशा होथे, धुन भगवान के भजन होथे। कइसे? नाचा देखे जाबे त इहाँ कतको हाथ उड़ जथे। त भगवान के आज जनम दिवस हे, कम से कम एको कनिक भगवान बर तपस्या ल करो। हमन जोग हवन नइ कर सकन। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। केवल कथा से, केवल नाम ही सार हे कलयुग में, तो भगवान के नाम ले बर कंजूसी नहीं होना चाहिए। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, है नहीं? राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे राधे, सब लगाना हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो जोरदार, ताली बजा के सब लोग भजन करना हे जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। पर जोरदार ऐसे, कई झन के चलथे त ये नहीं चले, ये चल, एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाना हे, एला बजाना हे, तब कथा म आनंद हे। जोरदार। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो कामधेनु गैया प्रकट हो गे, कश्यप ऋषि महाराज ल कहे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कश्यप ऋषि कथे महाराज, है नी, गौ माता तो आगे, अउ जो जो संपदा चाहिए मोला यज्ञ करे बर, वो गौ माता से प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ सफल हो गे कश्यप ऋषि के, यज्ञ तो सफल हो गे, लेकिन कामधेनु गैया ला वापस नहीं करिस ओ देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक वापस नहीं करिस, वो ओकर मन में तृष्णा जाग गे, ये जे मांगथों ते मिलथे गौ माता से, एला वापस कर दूं तो फिर मैं फिर भिखारी भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरुण देवता के निवेदन करे लगे, महाराज, ये यज्ञ के कारण आप ये कामधेनु गैया ल मांगे रहे हो, तो कामधेनु गैया ल वापस कर देते हो, ये देवलोक के संपदा हे। कहे लगे, दू चार दिन अउ रहन देन महाराज, मैं गौ माता के सेवा करहूं। ओकर मन में लालच हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरुण देवता दू चार दिन में फेर आइस ना, तब फेर कहे लगे कश्यप ऋषि कथे, दू चार दिन अउ रहन दे, अउ सेवा करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरुण देव कथे, मोर से काम नहीं बने दादा, अब हाई कोर्ट जाना पड़ही। तब वरुण देवता चल दिस ब्रह्मा जी करा। अब ब्रह्मा, हाँ, लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही, दाईच के पेट में आथे का? धुन छुरा म ददा के पेट में आय। कब बबा नी बाँचे, मरी जाही, मैं बता दूँ। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। कइसे? मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कइसे एके दिखथे रे? कभी जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मात्रा। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथे। 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे 60, 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कते? वो सरकार कतिस चौं ला बंद करो रे, नी सकन कहे। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। 150-150 कइसे करथे? त सृजन के काम ब्रह्मा के, ब्रह्मा कर पहुंच के वरुण देवता, प्रणाम प्रभु कथे, आव, आव वरुण देव। कइसे आय? कथे, का बतान महाराज, कामधेनु गैया ल कश्यप ऋषि यज्ञ करे बर मांगे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यज्ञ समापन होगे तब ले गौ माता ल वापस नी करत हे। ये देवलोक के संपदा हे, अउ जो इच्छा करबे तेला पूर्ण करथे गौ माता। अब ओकर मन में लालच होगे तइसे लागथे। ब्रह्मा प्रकट होगे कश्यप करा। कश्यप देखिस त प्रणाम करिस, प्रणाम पिताजी। हाँ, खुश रहो, गौ माता ल वापस कर दे। त दू चार दिन अउ सेवा कर, गुस्सिया गे ब्रह्मा। के के दिन ले दू दू चार चार दिन कबे रे कहिस। 15 दिन तो होगे, 4 दिन कहत कहत। कइसे? अउ तोर मन में लालच आ गे एकर प्रति, जा मेरा श्राप हे, अगले जनम में कइसे? ते गोपालक बनबे। हाँ, हे नी, गौ सेवा करबे, जनम लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कश्यप ऋषि कोन हे? उही वसुदेव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कश्यप ऋषि हाथ जोड़ के निवेदन करे लगे, महाराज, हे नी? हाँ, मोर सेवा करे के मन रिहिसे, अब आप मोला वहाँ, हे नी? हाँ, यादव कुल में ढकेल देव। हाँ, ब्रह्मा कथे ले गौ माता के सेवा करना कोई गलत बात थोरे भाई। ये दे, अभी एक ठन गौ के सेवा करत हस, जा तोर घर में 1 लाख गैया होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख, एको कनी हे, हमन एक ठन गैया के सेवा नहीं कर सकत। कइसे? हाँ, ओकर बर कोढ़ा के व्यवस्था ना, घास के व्यवस्था, वो चरे ल चल दिस त ओला वो लाख व्यवस्था ल झड़ुक नहीं सकत। आज जगह जगह गौ माता मन, हाँ, सब रोड में बइठे हे, कारण का हे? काबर हमन सेवा नहीं करत हन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती कन्हैया के वो दूध दही छप्पन भोग लगात हन, अउ भगवान काकर सेवा करे हे? गौ माता के। अउ गौ माता के हमन कम से कम एक ठन गौ माता के सेवा कर, भगवान ह भोग से प्रसन्न नहीं होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओकर बर्थडे मनाबे त प्रसन्न नहीं होय। कइसे? ये फुग्गा ल फोड़ देबे तहन प्रसन्न हो जाही। त भगवान कामे प्रसन्न होथे तेला बता। कइसे? सेवा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे कठिन धर्म हे सेवा धर्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गौ माता के सेवा करे ल, हाँ, सीख गे नहीं, गौ माता के सेवा करे बर तोला मिल गे नहीं, तहन जान डर जी जम्मो देवता प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो कन्हैया प्रसन्न कामे हे, गौ माता के सेवा। कम से कम एक ठन तो गौ माता अपन घर में राखो, अउ जेकर घर में गौ माता के, हाँ, निवास हे, त समझ जा 33 करोड़ देवी देवता के निवास हे नी। कन्हैया कथस, पूरा ब्रह्मांड के देवता तोर घर में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान प्रसन्न कब हे? जब गौ माता के सेवा करबे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदू हो तो कम से कम एक ठन गौ माता के सेवा अपन घर में करो, अउ घर में तुलसी के चांवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, तुलसी के चांवरा हे तो ओकर नीचे में सालिक भगवान के निवास हे, अउ सालिक भगवान हे मतलब 33 करोड़ देवी देवता के वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात कइसे? अतका चीज ल कर ले, सुबह शाम में दिया बार, जल अर्पण कर, अउ गौ माता के दर्शन कर ले, तोर, हे नी, 33 करोड़ देवी देवता के आशीर्वाद प्राप्त हे आप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज ल करबो तब वो कृष्ण भक्ति सफल हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भदाभद गौ माता रोज मारथस ए डहर, जय जगदीश, तोर नी हरे, बता दे। तमाशा नहीं। कइसे? भाई, तोर मन में दया च नहीं हे त भगवान कर कतको जा। कइसे? का मतलब हे? अउ आरती में कइसे कइसे लिख दे हे? जगदीश के आरती में का लिखा हे? जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, तन मन धन सब अर्पण, क्या लागे मेरा। लिखा हे नहीं? तन मन धन सब ह तोरेच महाराज, मोर कहींच नहीं होय कबे। अउ जन्माष्टमी कभी फरार करे बर एमन किंजरिन होही नहीं, त 11 रुपया लिख देने यार, अउ कतक देबो। अउ आरती में का कहाथे? तन मन धन सब अर्पण, क्या लागे मेरा। त भगवान कर झूठ बोलत हन नहीं हमन। सब ह तो करे, त तोर 11 रुपया देस का मतलब? जतका शक्ति ततका दे दे। कइसे? एक ठन अउ कथे, मैं मूरख खल कामी, कृपा करो दे। कहत रथन, अपन आप ला का कथन हमन? मूरख, कामी। अउ उसने एको झन पूजा करके निकलत ततकी जुवार कहि दे ओला, अरे मूरख कबे नहीं हो, गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही। हमला मूरख कबे, त भगवान कर लबारी मारबे दोकहा। कइसे? झूठ बोलत हन नहीं। अभी गजानन आने वाला हे, 11 दिन ले गणेश बइठही, अउ चुपे रबे, हल्ला मत कर, अउ शांति, चिल्लाबे ते मोला पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबो ल ते बताबे त मोला कार बलाए हस, तब समझ जा। ऐ नहीं, मैं बड़े बड़े नहीं छोड़ों, फेर अब का कथा बिगड़थे ना त मोर माइंड गरम होथे, मैं बता दे। कोन जनी हम का बोलने वाला ना, वे टोक दे, जबरन के बात बोले लाग दे। हाँ, त चुपे रहो, हल्ला मत करो। देखो, है नहीं? हाँ, समिति वाला मन थोड़ा ध्यान दो दादा। अब ये गांव में छुरा हे, हमर हम नीचे उपजे हन, नीचे पुकी फूटे हे हमर मन की। है नहीं? अब गांव में थोड़ा सा मत हो, गड़बड़ मत हो, है नहीं? हमला बोले के मौका मत दो भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बनाओ, तुमन तो हो रहू त गड़बड़ होही ना। हाँ, श्रोता वक्ता में अंतर होना चाहिए, तब आनंद आता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो गया। का बोलत रबे, माइंड हमसे चल देथे ना। बोलइया जानी, कइसे? अभी तुमन कथा बोले बर भले बलाए, अब एको शब्द गलत हो गे त वो बाजार के वो लारी खूंटा गड़े हे, तेला धर के आ जा। ओकरे बर बलाए हे ना यार, तोला कहे, कइसे? अब हमन ला कतका टेंशन हे, तेला हमन जान। भाई, जनता के सामने बोलना कोई मामूली बात हे का? एक शब्द कहीं गलत हो गे, तब वहाँ, यहाँ थाना अदालत हे। समझ ना भाई, हमन ला डर हे दादा, यहाँ बोलत हन ते सही सही निकले कहे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है। हाथ ऊपर जोरदार। बोल, बता दे, राधे के नाम काला कहाथे कहे। हाँ, अभी उझारिस वो। वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहू त लुगरा कलर ल जानहू। कइसे? भोरहा मत आहू, मोर सब डहर नजर रथे। तुँहर गाँव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों, मैं बता देथों। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। कइसे? अउ काली वहाँ गे रहेन, लाखा टोला। अभी आ रिहिस ना, सावित्री जंघेल, छुईखदान, हाँ, वो एती आ रिहिस, हमन उधार के रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ कल जन्माष्टमी मनाइन हे, हाँ, आज छुरा, हाँ, आज के रही तेल में काली करे हँव तुँहर से। मया के मारे मरे का जरे कथे, तइसने बूता हो गे। अब ये धारे मन शुरू करा। आज के कार्यक्रम ला मैं काली घुचा हँव, ले भाई, हमर जन्मभूमि गाँव हे छुरा हे कहिके, त तुमन इहाँ छुरा चला। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, झूम जाओ, है ना? राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। जय हो। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, उही दिन ले गौ पालक मन ह गौ सेवा करत हे। कश्यप ऋषि महाराज जे वसुदेव होइस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में भगवान कृष्ण का अवतार होय हे अउ रोज गइया चराय ला कन्हैया ग्वाल बाल संग जात हे यमुना के तीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रोज गौ माता के, है नी, दइहान ला कहाँ ठोके ओमन? यमुना जी के तीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यमुना जी के तीर में ठोके ना, त ग्वालिन मन सब जाए भगवान के आरती करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज आरती करे तब वो गौ माता ल चराए बर जाए, अतक कन भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब ग्वालिन मन आरती लेके जात हे, तब बरसाना ले रोज राधा रानी घलो पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पहली आरती ल कोन करे? राधा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ ग्वालिन मन सब सकला हे। अब एक दिन, हाँ, राधा रानी पछुआ गे आरती लेके, सब ग्वालिन मन डट के रहे उहाँ गा। अब ग्वालिन मन डटे हे, तब राधा आरती लेके आत हे, ओतकी जुवार भगवान कहि दिस, हाँ, अरे हट जाव, राधा आत हे, एक कनी घूत देव, आरती करन देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती करन देव किहिस नी, ततकीच में राधा के मन में, है नी, अहंकार हो गे, हम अब्बड़ सुंदर हन दाई। त तो भगवान हमला वहाँ सब डट गे रहिन हे, तेला घुचे ल कहि दिस, पहिली राधा आरती करही। देख, भगवान ह जगह देथे, कइसे? अउ जगह देथे, तेमे अहंकार में ते फूले, त फेर मरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा मैया के मन में पिकी जाग गे, है नी, मैं अब्बड़ सुंदर हूँ, त तो भगवान ह मोला पहिली आरती करे बर, है नी, मोला बला हे, आरती ल करिस, एकर मन में पिकी फूट गे गा। भगवान कथे, "वाह राधा, ते मोर अनन्य भक्तिन हस, अउ तोर मन में पिकी फूट गे, अउ पिकी फूटत हे, तेला अभी टोरहूं तब ठीक हे, नहीं ते बाढ़ जही, पेड़ बन जही, त अहंकार में तोर जीवन बिगाड़ हो जही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कन्हैया लीला रच दिस, अउ आखिरी आरती उही दिन के राधा आरती करिस, अउ कन्हैया गाय चराए बर चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? गैया चराने, अजी गैया चराने, बन को चले कान्हा। बन को चले कान्हा। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। ओ आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। कन्हैया गैया चराए निकले लगे, राधा के मन में अहंकार हो गे। अब अहंकार ला नाश करे बर भगवान लीला रचे हे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीरे तीर गैया चराए, लेकिन कन्हैया देखौल नहीं देथे राधा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह जब गैया चराए जाए तब आरती करे, अउ शाम के जब आए कन्हैया गाय चरा के ना, तब ग्वालिन मन फेर ओकर दर्शन करे बर सकलाए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके नजर में भगवान दिखत हे, लेकिन राधा के नजर में नहीं दिखे। राधा कथे, हाँ, सखा मन ल कस रे सखा हो, कन्हैया कइसे नहीं आत गा? वो त अघवा गे राधा रानी, अउ गैया ले अघवा गे। अइसे कहि के 15 दिन बीते लग गे, राधा ल भगवान दर्शन दिस, न ओकर संग गोठियाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा कन्हैया बिना, है नी, खाना पीना त्याग दे हे। आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, 15 दिन ले नइ खाही ते बने रही हो। कइसे? एक दिन उपास रथे त ओकर माड़ी ठेंसाथे, एक दिन उपास रही नहीं त माड़ी माड़ी ठेंसाय ल धरथे। उपास हस का या? धक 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 लागत हे दीदी, कतका जुआन पूजा होती ते खाते नहीं। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास माता च मन रथे अउ जादा, अउ 2 साल पहिली अउ कम उपास हे गा। कम उपास निकले रही 2 साल पहिली, का वह बेटा उपास, ओकर दुख न नइ भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे ओकर दई ह, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव रे। त उदान नीलेदार नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे माला रे। कम उपास चले हे, लुगरा अमरई, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा उपास ह फेरवेट ददा तुंहर। तीजा आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस वो? कथे, नहीं जानत हस, करू भात खाय जात हन, धर लइका। वो लइका ल पटक के रेंग दी। कइसे? आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? अब बिहनिया कन फूंदी के माछी ल खेदे नइ सके। तिजहारिन म अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना दे, दिमाग ल झन चांटिया, ते बना देबे, पी देबोन कहाथे। फेर काकरो जांगर नइ चलत हे ददा। 1 बजे मुखारी चाबथे तिजहारिन म, 1 बजे मुखारी चबावत। कइसे? 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ सुते सुते ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "का वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते बाबू।" कथे, "ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट लप लप करत रोगहा, कहाँ उपास?" कइसे? लेकिन कतरा खाय त खतरा खाय, उपास ल पूरा करत हे। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे। एकरे सेती ये धरती म राम कृष्ण के जनम होथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास ल पूरा करथे। अउ इंकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जनम होथे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, जिहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे। जय हो। मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, ठेठरी खाय ते खुरमी खाय, उपास ल पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से इहाँ राम कृष्ण के जनम होथे। राधा मैया के मन ह दुखी होगे, मालिक, ते मोला दर्शन काबर नइ देत हस? कन्हैया के याद में पगली बरोबर होगे हे। तब यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाल हो, मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला, मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। सुंदर, 15 दिन बीते लगे, राधा के मन अधीर होगे। भगवान भगवान ला देखे बिना एक क्षण नहीं रहत हे, 15 दिन बिताना नानमुन बात हे। राधा के शरीर दुर्बल पर गे, ना खाना ना पीना, आँखी कान खोदरा हो गे, गाल चपट गे, दांत निकल गे। ले अब अब्बड़ सुंदर हे तेला देखे रह। कइसे? भगवान के बिना कोनो सुंदर हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर तन में भगवान के निवास नहीं है, तो वो सुंदर नहीं हो सके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा ला अहंकार रहिसे कि मोला अब्बड़ प्रेम करथे कन्हैया। अब ये सब ग्वालिन में मैं ज्यादा सुंदर हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहंकार ला नाश करे बर 15 दिन ले बिता दिस कन्हैया, राधा ल दर्शने नी दिस। बही पगली बरोबर हो गे गा। कन्हैया, अगर तें नी दर्शन नी देबे, त मोर प्राण निकल जाही मालिक। रोज गैया चराय जाय तो जरूर, लेकिन कन्हैया दर्शन नी देथे कोन ला? राधा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा रानी खटिया म पर गे, रेंगे बुले के शक्ति नहीं है, खाना पीना कहीं नहीं खाही, कइसे? कइसे? देख, जे भगवान के तीर में रथे, तहू मन ला अहंकार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे जे भगवान के साथ में रथे अउ उही मन ला ज्यादा अहंकार होथे, वो तीर में रही के भगवान के, है नी? हाँ, लीला ल नी जान पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरुड़ ला अहंकार हो गे, है नी? हाँ, बड़े बड़े ला अहंकार हो जाथे, भोरहा मत रहे। अब अहंकार कतका जुआन ग्रसी नी, तेला आदमी थाह नी पाए। हमें बने छो कही, लेकिन ओकर अहंकार के पीकी फूटत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर भगवान हे रोके बर, अहंकार जीवन में मत आए। एकरे सेती अपन जगह में, है नी, हर आदमी के जीवन में गुरु तैयार कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। ये भगवान के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर आदमी सुधारे के पावर अउ गुरु के दर्शन हो गे नी, हाँ, तो अहंकार ला नाश करथे गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, हाँ, ओ। हे, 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 नहीं। अउ चुपे रहा, कहा हल्ला करो तो। मैं पहिली बताए हूँ का, मैं समिति वाला होते कोनो भले पैसा नहीं देबे, झन दे। हाँ, फेर मैं बोले बर नहीं छोड़ों, मैं बता देत हूँ। हाँ? मैं हर घाव बोलत हूँ, रामा बंजारी गे रहें, अउ रमन जी आ गे, रमन। मोबाइल बांटे रहिते हो, है नी? आ गे, अपन स्वागत नहीं करवइस, वो जानथे राजिम मेला में हमर सपेटा पर गे हो, है नी? तो पाछू में बइठ गे, रहा भैया, इनके होने दो, उसके बाद हमारा चलेगा। भगवान के कथा ले बड़े अउ कोई चीज हे का? कइसे? ये बात, हाँ? वो सीएम असन ला रोक देथन हमन। हाँ, वो तो थोड़ा सा हे। हाँ, कथा में त्रुटि मत आए भैया, बइठारो, काकर लइका हे वो?